छोटकी का जन कहाँ कपड़ा मोड़ दिला या हम कितना डोले रहनी कि वहाँ के कपड़ा सुखा जाता ले वहाँ के जइबो करम बर बाजार है पता ना हम कौन गलती कइले बानी ना कि छोटकी हमरा संगे ऐसन करतिया हमरा तो कुछ समझे भी नहीं क्या होती हम कौन गलती कइले बानी काम बताई भगवान आज हमरा के देले रहतन तो छोटकी हमके ऐसे ना न कहत अब जब देखेले हमनी के कपड़ा चाहिए वहाँ के कपड़ा हटा देवेले छोड़ा हटावा भी लइका बुद्धि बाबू लगावा तनी मम्मी पर फोन तनी बतियावे हेलो हाँ मम्मी गोड़ लगत तनी हाँ ठीक न बानी आजा दम बल्कि मरिए जीती तो ठीक रहत मम्मी का कहतलू तू कि काहे ऐसे कहतलू आखिर हमरा पैसा पड़ल बा तब न कहतनी मान के चलो बढ़िया न बटे कि मरिए जीती बिना बाल बच्चे की जिंदगी जियल का करबी मम्मी 10-12 साल हो गए अभी तक ले भगवान सुनत नहीं का हाँ ठीक बटे रख तनी बाद में करो हे भगवान हम का करी कुछ हमके नहीं की समझ में आओ जब देखो तब हमारो इतना आज हमारो के नहीं रहत लइका हमार चाहे लइकी रहता आज हमारे गोदी में खेलत ना छोटकी कैसे अपना बबुआ के खिलावत करेले हमेशा हम कोई ना कि तनी सा दे त ना देवेले हमके नहीं के बुझत कि हम का कोई बेटा ए सोना ये छोटको तंदा ना बबुआ के देखो हम सोहाली काले बने हम लइकन से दूर रहियो ये छोटको ज्यादा ना छोड़ाता वता ना बबुआ देखो छुइया मत हम बाबू के बैठ बेटा बैठ लाई खा लो ये छोटको दाना बबुआ के काजे ना देखो हम सोहाली काले बने अपन हाथ से छुइया मत हम बाबू के जैसे ना अपन नस करतीन गए होते हम लइकवा के खाई आंखी तक गड़ले बड़ो हम लइका को ये छोटको ऐसे कहां को तो आज भगवान हमरा के देले रहतन तू ना ऐसे कह तू बेटा अरे छाला ये तो उड़े वाला है ना ए देखो ला खेला बाबू छाला हमर लइका लेकिन सुगर के एगो के लइका ले बाबू छुइया मत हम लइका के काके टोनवा देले बड़ो के रात भर हम लइका बुखार से तड़पड़ाइल हो तो हाथ तो लइका फेंका हइला ही नहीं खे तोरा के कौन चीज के गम बा ये छोटको छोड़ जेकर बाबू न जानता छोटको मजाक छोड़ा ना दम मजाक कैसन मजाक हो कैसन मजाक छोड़ा ना छोटको ज्यादा तो कुछ बोलला हमर बुरा ना लागी छोटा ज्यादा तोरा के बहिन जैसा मानना तो होगा कि तनी सा खिला ले छोटको बहिन जैसन मानिलू कि तू चाहत रह कि हम लइका के खाई ना छोटको ऐसे तू कैसे कह खुद तो बाजिल रह गइलू एगो त लइका भइल ना आ जेकर भइल बा ओकरो खाए के फेर में लागल बड़ू ना छोटको दम देखो कहां से कि हम लइका छुइया मत सो हाली कहल बनी कि हम लइका से दूर रहो समझ में एकरा आवते नहीं आंखी गड़े भी हम लइका पर हे भगवान आखिर हम कौन गलती कर दी भगवान अरे का हो का भइल काहे रोता तू उठा का भइल बा जैसे कि ना हम ई जगह बैठे रहने ना छोटकी के बबुआ के तनी चले लाए ना तो छोटकी हमके बहुत मार देले सब बाजी नो सब गलैया छोड़ा जाए तो भगवान कुछ गलती कइले बनी तब न गलती के सजा देता एगो बात कही जाए तो हम तरह कुछ लेकिन कह ठीक बा जीरो तो नहीं की कद मानो तनी बस एगो बात कही बोल अगर बुरा ना मानम तो रो दूसर शादी कर लीजिए ई का कल मारबो करबाबे कहानी होती ने पहले दिन न कि हम तारा छोड़ के दूसरा के ना हम जाना तनी जीरो हमसे बहुत ज्यादा प्यार करना लेकिन हमरे संगे संगे अपन जिंदगी काहे बर्बाद कर रहल बानी के कुछ कहो से का मतलब हम तारा के जान से जाने नहीं बोली करे आओ सुनो रे पता रखी रो हमको पता है कि मत बोल कनी रो चलते न सुन के सब केहू कहत अरे बैठ जा बैठ सुनो का अरे बाबू के मत दिया बहुत टाइम नहीं आओ अरे जानो तनी बाबूजी कल नु का जनी मरचा और जरा के ऐठले रहे कि का कइले रहे हमर लइका रात भर बुखार से तड़पड़ाइल बा अब बताए खाई का हमर लइका के खाई चाहती है का कइल चाहती है खइले चाहत नहीं उजड़ जाओ पलट जाए तब कहनी हम कि बुढ़िया के बुढ़िए देखल रहे कि बात सुघर पतो होबी हम इतना शौक रहे कि गोदी में एगो नाती खेलाई एही से नु जाय बियाह भइल आइली घर में त हमर माई के खा गइली आई बताओ सुगर से अगर नाती बा येहू के को निहार देतनी अतु करतनी दिहे मत के
हम नहीं देवे लेकिन जाना तनी कहीं बबुआ खेला तनु तो अगर आगे पीछे घूमत रहते और घर में दिवाली पर नींबू मरचा टंग ले बियरवा देखनी है कि ना सुन एगो झकझोरन बाबाई बना चल नहीं से ताबीज मोज बनिया के पहिरा तो नहीं दे बाबू बिया बनवाते हैं ए बाबूजी ताबीज जो बीच बाद में बनवा दे कोनो ऐसा उपाय लगाई नु कि उ घर द्वार छोड़ के चल जाओ कैसे कि हमरा से ना सपरी हमर सोना लेखा लगा के कुछ हो जे त हम के कर सहारे जी हम जी बाबूजी बाद में ताबीज जो बीच बनी सुनी ना तनी बैठी है जरवा तनु लागे कि करंट लागत हम देनिया में उतरे हटे नहीं गिरही से बैठाऊ सुनी ना कोनो ऐसा उपाय लगाई ना कि सांपो मर जाए लाठियो ना टूटे घर और छोड़ छोड़ के चल जाए जहरवे घोर के देते पलट जा खाना में ना जहरवा डाल के आ पिया दे जोहर लिया जो ए का बोलते हो तो का जीरोवा का बोले नीचे बीच में का सार का आंख गड़े ले है तो आज के चुनवा कनी हाथ दे दिया रोज एगो तो बेचारी के खुद लेके पैसा अच्छा नहीं हो आ हमार लइकवा के खा जी त हम केकरा भरोसे जीएम जी केकरा लगे जाई मांगे खाती जी तो ये बताओ लड़का के चक्कर में दूसर को भी जान ले बोलो काहे ना ले हमार लइका पर जे ताकि हम ओकर जान ले तो निहारी तो नहीं निया कल के टोना कर टोना सिखा लिया बुखार वाला कि ना ओकर माई चुराई से सिखले रहे चुराई से और ओकर माई सिखले रहे नहीं हरवे ई त कुल जाने ला ई त कुल जाने तो ला हमारा ले मार बोल न बालू जी हमरा जन तू जनबू ओकर पेटवे में बैठल रहलन कि कुछ चीज जान जा चल बाबा के ताबीज बनवा ली चल सुनी ताबीज भी छोड़ी का करे एकरा रात में सुतत हियनु है जे खटिया पर सुतेले तो तू ही जाके दे हम ना दे तब साड़ी भले दबा दे के फेंचकू फेंक दे भूख दे स्विच में बंद हो जी हमारा तू ही जाके दे दी है हमरा के दाब दिया हम फेचकुल फेंक दम तका होई क्या कमामा चे कह जे कमामा कौन ची करे के तनी बताइम तो अरे जहरावा के पहले ऐसा मत बा तो जो मंगर तुम कर हमार लड़का सुरक्षित है हम जाते नहीं जाए सर बाबू तो जाके कह मत दे अपन माई से काहे के कह दे तो मैं जो बताइए। चले तो सुन सुन सुना भाई सुन बताई हां कि पहले प्यार से भूलवा नहीं जा जैसे जैसे तू लइकवा के रोवेला त पुरपुर पुरपुर करके चुपवा देली वो सही हम के पुल कुला के ना चुपवा दे हम ना ले जाना तनी कहां होई दिन भर तो सरवे में बैठल रहले जाई ओइ जे बैठ के रोवत होई चाहे कुछ करत होई अपन दुख गावत होई ओकरा के प्यार से बुला के लिए हम ओकरा खातिर कुछ लेके आवत है जाई अरे नहीं रात करी रात कबे नहीं रुको सरवा में हम जात कोई अच्छा रतिया में मुआई ना कि कुल करसन के सही में मुआ देले सन दिन में मुई त लोग कहीं नु कि हंस एही तरह मुंह गइल हियो रतिया कमरी त चुरैल ना पानी है हमारा जी ये उजड़ा ए हमार बाबू दिनवा में जो मुई घर त में। चुड़ैल बानी ओए ओए वो सरवम बिया हाँ। रुक जाता नहीं ये हर बालू एक रतिया भागती है हाँ बाबूजी कुल का करतली ना छोड़ के चल ऊपर उठा दलानी बाबूजी आ जाए दे सुन बताओ तनी छोड़ नहीं है तोरा जब तू बात बोले त मत बुरा मन अच्छा भगवान नहीं का खुश तब हमके का कहिए जय दी बाबूजी कबो ना तो कबो भगवान सुन हां अब हमरो मैवा त छछनबे न करे लागी हमर पतोहिया के नाते ना भगवान तोरो के दिया ना बाबूजी आज का बात बाटे बहुत मानत है हमरा के का करी अब जनतो वाली हम बाबूजी ना है कबो खिनसाइब कबो रोइब कबो गायब कबो प्यार तुला देबा उठ जाए दे बहुत बुरा लगा कहाँ चली बाबूजी? आओ चलो खटिया पर बैठा आ जा दे छोट को ही नहीं है वो तो देवरन नहीं है पूरा मत बाबूजी, आओ जादी कौन बात नहीं की। अब का करी अब जनतो वाली तू हां रोज रोज के कर घाटे हम दूर करते ना रही ना हमर लइका के कोनो डर रह एबरे का काम में खत्म बा पियो से बाबूजी ए बाबूजी अरे बुड़को का ना तो बुझाला नु कि बिल्ली में घुस गई बा अरे बाबू का कहतली आई है जा आवा निकल बाहर निकल माने हम बहरिया निकली माई के देखावे खातिर ना अरे यार जल्दी भुलवा के लिए बनी आऊ आप बताइए अब बैठ बैठ बाबूजी। अरे वो पर कहीं खटिया बैठ उठो ना बाबूजी कैसे हम बैठ सकत नहीं रहुआ सामने हाँ तो तोरा ने संस्कारी कंपो तो है ना देखले दुनिया में आओ जरा ना से तोरा से कि चिरगना का पतो है बड़ा नीमन है कहला कि तोरे बखिया में मारा पड़ जाए फूट जाए हमर पतो कि नहीं पनिया ले आइलू हो हेमा मालिन हां ए दीदी का है पानी उनी दे तू के समझौली ना कि जाए समझौली ना तो कह कि ज्यादा छोट ठान है देवरान नहीं है रवा बोल रही त रवा बैठ ना सकिनी हां बैठ ठीक है छोटका जो बहुत मान कर बहुत मानत है जाने तनी हमरा से बहुत गलती हो गई कि हम रात के नो इतना है जब बैठ जाना छोटको ना जीरो वाला बोल है जरो लोग के सामने हम बैठ हां देखो दोनों संस्कार कब हो जाला झगड़ा रवा जब मन करे ना तब हम बब्बा के अपने लगे राखी हम रखम ना छोटको तब का जो ना हमार लइका राव लेके पाटल बा हां छोटको जायला छोटको समझा हम अरे बताइए सुने सुनो काम करत लिया तू तनी हाथ उठ बटा देनी पतो या तो बड़ कोई नहीं है ले पतो ये ले पी ले
पी ले बाबूजी प्याज तो अभी नहीं खेला पी ले जाए दे पी हम ले बैठल रहनी तब ठीक बा हाँ। पी ली। हाँ पी ले आराम कर आओ रे पतैया आ चल जाए दे हो गइल नु सुने जारा बटली हो मां हां तो जाए देसन बात न चल हमनी को लुका जाई जा मर जाई ना तो आवल जी खा के हमले चल भाग ये मैं ये इसी का होता चक्कर ऐसे ना होए लागल बाबूजी बाबूजी ई कहीं ऐसे घूमे लगल मुने हम का करी बाबूजी ए बाबूजी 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 नमस्कार हम अपन टीम इमली नंबर 1 के तरफ से आप सबके गोड़ लागतानी जैसन कि आप लोग देखने जब वीडियो में कि कैसे गोतिन में चलन रहेला लइका खातिर तो ऐसा कबो ना करे के चाही चाहे लइका होखे चाहे ना होखे आपन लइका आपन होला लेकिन परिवार में वो सबकर होला तो कबो ऐसा ना सोचे के चाही कि जौन हमार बा तो हमरे बा जैसे कि आप लोग देखने ही जा कि कैसे हम और हमारे ससुर जी मिलके इनके जहर दे देने ही जा तो एकरा के आप लोग प्लीज सीरियस सेंस में मत लेम जा ऐसा कुछ उनके कैले नहीं की जा जैसे हमने के दर्शावल गइल है तो जोनो भूल चूक भइलो कि माफ करम जा वीडियो अच्छा लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करम जा नेक्स्ट वीडियो में इसे भी बहुत बढ़िया वीडियो लेके आए जाए अगर वीडियो बढ़िया लागल होके तब पार्ट 2 खातिर कमेंट जरूर करम जा थैंक यू।